मैं हरव धर्मिन ज्योति, ए हरे रोशनी सोनवानी, अउ स्वागत करत हे अपन स्वागत करत हे हमर के डिस्को लाइट वाला घर मा। तो संगवारी मन, आप मन ला ये चाय बना, मतलब गुड़ के चाय बनाना सिखाही, महूँ सीखत हँव एकर संग। सबसे पहले आप मन गुड़ ला खुरच लिहा, जतका आपके ताकत होही, जितना मिठास आप मन ला अपन जिंदगी में चाहिए। हमन ला हल्का चाहिए। तो जैसे ही मैं गुड़ डाली ना, एकर दई बहनी हो जाही। दई बहनी हो जाही। तब गुड़ के चाय ला आप मन के आँखी के भर भर फटत देखे। गैस की फ्लेम को बढ़ा दिया है। अब देखते हैं परिस्थिति क्या निकलती है। बहुत अच्छा चाय बनाना सिखा डारिस, तो मैं बहुत ही प्रसन्न हूँ। हमन इसने प्रसन्न एनी टाइम रथन। हमन ला कोई सखी का चाय बनाए बकवास करे आए। चाय बन गे, हमन चाय पिए जात।